अफ़सोस 2 साल अॻु ही प्रिया कुमारी मौला हुसैन जी शबील पीआरींदे हिन सिंध मञा अगवा थी के ज़ालिम था जेको अञा ताईं न मिली सघी आहे ऐं माउ जूं आऊं ऐं कूकूं आहिनि। पर ही सिंध जा मालिकी कंदड़ सिंध जी मालिकी कंदड़ अलाए छो त चुप आहिनि। ही मासूम नियाणी ही बि कंहिंजी धीउ आहे, अव्हां जूं बि धीअरूं आहिनि। काश जेकॾहिं अव्हां जूं धीअरूं ईअं अॻियां थियनि हा। अव्हां सिंध हलायो था, सिंध जा हुकुमरान आहियो, अफ़सोस ई अव्हां ते करे सघिजे थो। हिकु हिंदू नियाणी आहे, वीचारी अञा ताईं आज़ादु न थी सघी आहे। ऐं ही हिंदू बिरादरी जा नौजवान आहिनि थरपारकर जा, जेको पीर पिथोरो ते वञी रहिया हुआ, जथो वञी रहियो, ही पीर पिथोरी वञी रहिया, पर बैनर प्रिया कुमारी जी आज़ादी लाइ पिण इहो एहतजाज करी रहिया आहिनि। ऐं पूरी सिंध में इहो एहतजाज थियो आहे त प्रिया कुमारी बाज़ियाब करायो, पर अञा ताईं न थी सघी आहे। सिंध हुकूमत जा मालिक जेके धणियप कनि था, पर उहो धणिया ई अलाए छो त चुप आहिनि। छो नथा सिंध जी नियाणी आज़ादु कराइनि? हीअ हिकु हिंदू नियाणी आहे, हिन करे नथी आज़ादु थिए। हीअ पूरे पाकिस्तान जी नियाणी आहे, पूरे सिंध जी नियाणी आहे, पर अफ़सोस सां चवणो थो पए 2 साल थिया ताईं आज़ादु न थी सघी आहे। ऐं असां बसि हाणे इमाम हुसैन जी शबील पीआरींदे इहो जेको ज़ालिम अगवा करी विया आहिनि, हुननि खे इमाम हुसैन ऐं पंजतन पाक पुॼंदो त प्रिया कुमारी खे आज़ादु कराईंदा। पर सिंध हुकूमत खे त नथा चई सघूं, छो त 2 साल थिया आहिनि उन आज़ादु करे सघी त हाणे ख़ुदा ई हिन ज़ालिमनि खां आज़ादु कराईंदो।